नमस्ते, प्रणाम, गोड़ लगातनी। आज फिर से हमार भोजपुरी ब्लॉग ऑफिशियल चैनल में स्वागत बा। आज आप सबसे हम बता दी कि जौना चीज़ के हमनी के इंतज़ार रहे, बहुत ही अच्छा गाना बड़े भैया पावर स्टार पवन सिंह जी की आवाज़ में आज 4:05 पे रिलीज होता। जौना के लिखले बानी भोजपुरी के सबसे अच्छा राइटर और कंपोजर विजय चौहान भैया, जौना के अपन मधुर म्यूजिक से सजैले बानी विकी बॉस भैया, जौना में भोजपुरी के 4 सुपरस्टार और काम कैले बानी। पहला के नारदी विधा के सबसे सुपरस्टार गायक बड़े भाई प्रद्युमन परदेसी जी, नारदी विधा के सबसे बड़ा गायक बड़े भाई रोशन राज जी, और भोजपुरी में अनोखा एक छवि मतलब पवन भैया के साथे रहे वाला 2 गो और अनमोल रतन जी में बानी। जौना पहला अनमोल रत्न के नाम है कि शुभम भैया और दूसरा एक सूर्या भाई बानी। आज हम बता दें कि आप सबसे इतना सुंदर गाना सावन के आज से 20 साल पहले के अंदाज में आवता, और जानी ओकर कहानी का बा हम बताते हैं। से कैलाश पर्वत पे महादेव जी सुतल बानी, सुतले सुतले भोर हो गई बा। गौरा मैया अली है, कहलिया हे भोले उठिन, अब भोर हो गई। मतलब इतना सुंदर आवाज़ बा, तो पावर स्टार के गावल होता आवाज़ तो होबे करी, बहुत ही अच्छा। मतलब अब कहीं मत कि कितना बढ़िया बा। अब भोजपुरी के पावर स्टार जी के गावल होता बहुत ही अच्छा आवाज़ में आई। देखी जा शाम के 4 बजे 4:05 फिर से स्वागत रही हमारे ब्लॉग ऑफिशियल भोजपुरी।